कि आज हमने के एजा प्रोग्राम जाने के नहीं की जाए, हमने के सुबह से आयल बने जा। हमने के काम जैसे कह सके नहीं कि टेंट वाला, जैसे मान ली टेंट अपन सुबह रही से लोग छावेला, जब सब लोग चल जाला तब बेचारा धीरे धीरे खोले शुरू करेला। तो भूमिका में हमने के बानी जा बड़े भैया श्री पंकज राय जी उर्फ चिंटू भैया, जेकर दुलार प्यार हमके बहुत दिन से मिला दावता, अपने को छोट भाई लेखा प्यार दुलार देवे नहीं। साथे साथे यह मंच पे उपस्थित एक गीत संगीत के सफर में हमरो काफी दिन व्यतीत भइल बा। 2000 सन से ही गोपाल राय जी के साथे रहनी, वहाँ के सानिध्य मिलल, थोड़ा सा दौड़ आगे बढ़ल। तो 2010 में एगो हमने के म्यूजिक के अपन टीम बनौनी जा, जीवना में अभय बाबा के आशीर्वाद रहे। केहू भोजपुरी के दिग्गज कलाकार ना रहे जेकर हमने के मंच के प्रोग्राम ना कोई जा, केसट ना बजौनी जा, जौना में के एगो प्रमाण गोलू राजा जी के गाना रहे। आज राजा जी के कोरोए में बिहान होके दा रुआ समय से बतावल चाहता नहीं कि मोहन जी के जौन गाना बाजल रहे कि तोहर आइल नहीं कि खाए रोटी भात के, उहो गाना हमारे बजावल रहे। तो उस दौर कुछ और रहे, आगे सिलसिला बढ़ल। तो 2020 में जब कोरोना काल लागल, का जाने कहाँ से का लिखल रहे कि कबो हम अनुभव ना सोचले रहनी कि जवन भजन कीर्तन मंदिर पे होखता वो चीज कबो अपना लोग मोबाइल में देखे लगी। कोरोना काल के पहला दिने वो हमारा दिन याद बा, 2020 में 22 तारीख रहे मार्च में, वही दिने हमार पहिलका वीडियो 1 मिलियन गई रहे। चैता चढ़ल रहे, ओकर चैत के सीजन रहे। तब रुआ सब इतना प्यार दुलार देने कि आज कुछ दिन पहले 6 महीना पहले एगो हमार कीर्तन वायरल भइल रहल, जेकरा के सब लोग प्यार दुलार देत रहल, जौना के 2 लाइन गा के बता देतनी उपेंद्र भैया। हरे राम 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 हरे हरे। इनमें से के ऐसा निशान बाटे जे कीर्तन के सुनले बतानी, हाथ उठा के बताए। श्री रामचंद्र भगवान की। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हम चाहते कि हम ये ना साथे साथे आप सब भी गाए। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। ताली बजा के हरे राम राम हमरा वहाँ सब के ज्यादा समय ना लेवे से कि हमरा के भगवान खुद एगो अलग दुनिया में बसा देले बड़े। जहाँ ऐसा ऐसा भोजपुरी के दिग्गज कलाकार हमार छोट भाई गोलू राजा जी, अच्छा कुछ देव का हमारा के साथे साथे मोहन राठौर जी, विजय चौहान जी, शिल्पी राज जी, वहाँ सब मंच पे बानी। हम ज्यादा समय ना ले, बस एगो गाना छोटा मोटा सोहर हम चाहम कि पंकज भैया यदि अगर हमारा आवाज आपके कान तक पहुँचत हो तो बस 2 मिनट हमारा कर
जाना तनी कि रोमा मोए चीज बजावे नहीं। कुछ आदमी के ही पता बा कि रोमा भांगड़ा आ इंग्लिश ना बजावे नहीं, खाली खाटिए माटी के बजावे नहीं, लेकिन हम जानते नहीं कि रोमा मोए बजावे नहीं। ए ललना अरे देवकी के कोखिया सुफल कोई ले गोदिया जो सोदा के हो। ए ललना देवकी के कोखिया सुफल कोई ले गोदिया जो सोदा के हो। हमने के गर्जीवन श्री बबलू राय जी गांव में पहला हाली हमारा याद बा श्री आनंद राय पहलवान जी भैया के माध्यम से हम गांव में आई रहनी हरिनाम संकीर्तन करे खातिर। आज भी बड़े भैया के आशीर्वाद मिलल। समय नहीं खेले के म्यूजिक वहाँ सब बाजी, हमारा खाली दुल्हन गावे के बा। नंद बाबा बाटे नंद बाबा बाटे नंद बाबा बाटे ले हथिया घोड़ा नंद बाबा बाटे ले हो। भाई देखी कि हमारा खातिर आशीर्वाद हो, हालांकि छोट भाई हो ना, हमेशा प्यार दुलार हमारा रहेला। ऐसे कि कलाकार के हाथ से जब आशीर्वाद मिलेला तो मन गदगद हो जाला। नंद बाबा बाटे ले हाथिया घोड़ा साजी धेनु गैया बाटे साजी धेनु गैया बाटे। ए लाला मोहन लुटा जसोदा मैया फिरू मैया बाटे हो। तो लास्ट में चौगुन को देवे के बाद है देखिए बड़े भैया श्री मृत्युंजय राय जी की तरफ से हजारों हजार रुपया के आशीर्वाद मिलल। भगवान से ये प्रार्थना रही कि पद प्रतिष्ठा असही बनौले रहे। अरे कौन फुलवा गम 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 के देखी सोहर मंगल घर के चीज हम बेटी बहन गावे ला लो, लेकिन ये खुशी हो जौन के बाहर सोहर गवावल जाता है। का भे बाबा कि कौन फुलवा गम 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 के अरे कौन फुलवा सुंदर हो। ललना कौन फुलवा हवे कौन मोल कौन रसिया लोरे ललना कौन फुलवा। देखिए श्री मनन राय जी की तरफ से हजारों हजार रुपया के आशीर्वाद मिले। भगवान से ये प्रार्थना रही कि पद प्रतिष्ठा बनौले रहे। देखिए घर में कैसन कैसन गाना गवाला, कितना फुहर शब्द बा, लेकिन कितना बढ़िया ले कहल जाता है कि केवड़ा फुलवा गम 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 के गुलाब फुलवा सुंदर हो। फुलवा गम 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 के गुलाब फुलवा सुंदर हो। ए ललना छतिया के फूल अनमोल बल मुरसिया लोरे हो। ए ललना छतिया फूल अनमोल बल मुरसिया लोरे हो। लेकिन ओइसे रखे के बा कि तब
ललना अरे हरि जी विराजस बनी लड़िका तो ब्रज में स्वर्ग लागे हो।